बे बाणो, सारी बाणां नै हाथ जोड़ कर राम राम। और बे जो आप लोगों का साथ मिल रहा ना, बहुत बहुत शुक्रिया आपको और धन्यवाद बे। मैं बहुत खुश कर रखी हूँ आप लोगों ने। और जिसी भी थी, मैं अपना लग रही हूँ अकेली। बहुत बहुत भला हो गया आप लोगों का। बहू बेटियों, बहुत बहुत धन्यवाद भी है। सदा सुखी रहो और आशीर्वाद, सदा आशीर्वाद थारे साथ है बेटे। तुम सदा सुखी रहो। सबसे बड़ा सुख फिर शरीर से आगे क्या है? आप लोगों की संतान सभी अच्छी निकले, बस। चाहे किसी के पास पैसा हो या ना हो, संतान अच्छी होनी चाहिए। सबसे बड़ा धन है बेटे ये। आज मैं आप लोगों को एक ऐसा गीत सुनाऊंगी जो 52 साल पहले गाया था बेटे। अर कल जोकर गाम में चली गई थी, उनने कही है बाणा ने, अर एक तो बड्डी भी है दो मेरे ते, उनने भी एक बार बेटी वो गीत गा के दिखाइए, हम तेरा आड़े सुन लेंगे फोन में। तो मैं आज कोशिश करूँगी बे, थारे किते यूट्यूब पे हो तो बताइयो यो गीत सारे पे, किते तो होएगा कदे। मन्ने यो गाया था जब मैं पहली बार अपने सासरे में आई थी। आज से 52 साल पहले की बात है। अब ये तुम सुनियो बे, जैसा भी मेरे तो याद है, और फिर बताइयो। वो गीत है बे, अमृतसर के राजा, सब ने पता है। अमृतसर के राजा होया करते, अम राजा, रिमली उसकी राणी थी। दो उसके पुत्र थे, सरवर और नीर। इनको किसी साधु के वचना में राजपाट इनका सारा ले लिया था और ये कपड़े तक भी उतार लिए गए थे इनके, जो राजपाट के थे, और ये निकल गए थे। तो ये जाके एक उज्जैन में एक भटियारी की सरा में इनने अपना वो आश्रय लिया था। उड़े ते इनकी कहानी शुरू हुआ है। और भटियारी तो न तो या रोटी बनाया करती है इमली रानी, और वो अम राजा सुबह जंगल जाया करता, शाम को लकड़ी लेके आया करता। और फिर एक बंदरगाह पर कोई सौदागर का जहाज रुक्या है, मालवाहक जिसने बोल्या करे, वो सौदागर है। उस सौदागर की नजरा में चढ़ गई अमली रानी। भटियारी तो घूस घास देकर और वो सेट कर लिया, वा तो पैसा ले थी, और उसको रोटी दे के जहाज में बिठा दिया, भेज दी। और उसने, सौदागर ने, जैसे भी रोटी लेके वो चढ़ी है, जहाज के लंगर खोल और जहाज चलता कर दिया। बेटे, शाम को आता है राजा, आम राजा। राजा को पता चला, बच्चों ने बताया कि ऐसे ऐसे मम्मी छोड़ गई हमने आज। तो वो भी निकाल दिया भटियारी ने, दोनों बच्चों को लेके चल पड़ा वो। वो रास्ते में इतनी भारी नदी आवती जो समुद्र में गिरती है जाकर, तो वह उड़े एक रात होण हो रही, एक बच्चे को तो नदी पार करके पहले उतार आया, एक उस तरफ है, एक उस तरफ है। उस तरफ के को छोड़ के उसको लेने जा है। रास्ते में बेटे कोई ऐसी लहर आवे है, वो उसको बहा ले जाती है राजा को। दोनों बच्चे दो किनारियां पर हो रह गए। फिर वो किसी धोबी ने निकाल लिए हैं। वो तो सुबह जो धोबी आता है घाट के ऊपर। अब यो गीत सुनियो, अक वा जहाज में जब जबरदस्ती उसको बिठाया गया, अर वा उसके ऊपर गीत है ये, उस रानी के ऊपर, अक वा के के कह रही है अपने आदमी को, के उसमें तलाश में वा फिर निकलेगी। देखियो, अभी गीत सुनियो, ये है बहुत पुराना, मैं सोच रही हूँ कैसे गाऊँ इसने। बहनों, मेरा साथ दियो। और ये ऐतिहासिक बातें हैं बेटे, ऐतिहासिक कहानी भी है और गीत भी है। सुनियो बे इब। चीदे चीदे तारे चमके, हाथ मार रही जल के में। किसे पापी ने पाप कमाया, पति डबो दिया जल के में। चीदे चीदे तारे चमकें, हाथ मार रही जल के में। किस पापी ने पाप कमाया, पति डबो दिया जल के में। रोवे रुदन मचा री सै क्यों ज्यादा शोर करे मतना, मिल जांगे तन्ने पति दूसरे, इस कर ख्याल करे मतना। रोवे रुदन मचा री सै क्यों ज्यादा रे शोर करे मतना, मिल जांगे तन्ने पति दूसरे, इसका तू ख्याल करे मतना। पापी पाप कमाया तन्ने, तू मेरे पास आइए मतना। अमराजा की मैं इमले राणी, डंग आगे न धरिए मतना। पापी पाप कमाया तन्ने, तू मेरे पास आइए मतना। अमराजा की मैं इमले राणी, डंग आगे न धरिए मतना। अपणी राणी बणाऊं इमली, सारे ठाठ कराऊं तन्ने। बैठा जहाज में रे अगली सीट पे, दुनिया की सैर कराऊं तन्ने। मैं अब बैठा मेरी राणी, तू बण जा रे इमली, मैं सारे रे ठाठ कराऊं तन्ने। बैठा जहाज में रे अगली सीट पे, दुनिया की सैर कराऊं तन्ने। मेरे धोरे आइए ना तू, हाथ मेरे कती लाइए ना। तेरे जहाज ते इब कूदूं कदे, और सोच रे मन के मैं। मेरे धोरे आइए ना तू, हाथ मेरे तू लाइए ना। तेरे जहाज ते इब कूदूं कदे, और सोच रे मन के मैं। गेरूं जहाज में रे तन्ने बांध के, जंजीरी ताला लाऊंगा। अपणी राणी बणाऊं तन्ने कदे, और सोच रही मन के मैं। गेरूं जहाज में तन्ने रे बांध के, जंजीरी ताला रे लाऊंगा। अपणी राणी बणाऊं तन्ने कदे, और और सोच रे मन के मैं। चिड़िया बण के मैं उड़ जांगी, मैं तेरे हाथ ना आऊंगी। फिर गगन में चढ़ जांगी, कदे और सोच रे मन की माँ। बण चिड़िया मैं उड़ जांगी, देखे तेरे हाथ ना आऊंगी। फिर गगन में चढ़ जांगी, कदे और सोच रे मन की मैं। बण कर बाज झपट लूंगा मैं, तनै पंजा बीच दबा लूंगा। फिर पिंजरे में रोकूंगा रे, कदे और सोच रही मन के मैं। मैं बण के बाज झपट लूंगा, तनै पंजा बीच दबाऊंगा। फिर पिंजरे में रोकूंगा, कदे और सोच रही मन के मैं। बण के बिजली पड़ जांगी, तेरे काढ़ कालजे नै खा जांगी। फिर बादळां में बड़ जांगी, कदे और सोच रे मन के मैं। बण के बिजली पड़ जांगी हो, तेरे काढ़ कालजे नै खा जांगी। फिर बादळ में बड़ जांगी, कदे और सोच रे मन के मैं। बण के चंदा टोलूंगा रे तनै, बण के चांदणी रे मोलूंगा। फिर बादळी में बड़ जांगा रे, कदे और सोच रही मन के मैं। बण के चंदा टोलूंगा रे तनै, बण के चांदणी रे मोलूंगा। फिर बादळी में छुप जांगा रे, कदे और सोच रही मन के मैं। बण नागण तनै डस लूंगी मैं, नागण बण के खा लूंगी ओ तनै, डंक मार के डस जांगी। फिर बम्बी में बड़ जांगी, कदे और सोच रे मन के मैं। बण नागण तनै खा जांगी ओ तनै, डंक मार डकती डस जांगी। फिर बम्बी में बड़ जांगी, कदे और सोच रे मन के मैं। बण के सपेरा टोलूंगा तनै, बीन बजा कर मोलूंगा। फिर पे बेटा रे मैं रोकूंगा, कदे और सोच रही मन के मैं। बण के सपेरा टोलूंगा तने, बीन बजा कर मोलूंगा। फेर पटारे मैं रोकूंगा, कदे और सोच रही मन के मैं। तोड़ पटारा दे धक्का मने, सागर के मैं वो गेरया मने। पति का बदला ले लिया ईब, करना सै यो पार मने। तोड़ पिटारा दे धक्का मैं, सागर के मैं गेरया मने। पति का बदला ले लिया ईब, करना सागर पार मने। जहाज के संग में नाव चाल रही, उस पर लाया ए ध्यान मने। नाव आले रे नाव थाम दे, दिख्या सरवर तार मने। जहाज के संग में नाव चाल रही, उस पर लाया है ध्यान मने। नाव आले रे नाव डाट दे, तेरी नाव में दिख्या भरतार मने। सारी भाणां ने बेबे राम राम। यो था वो बहुत पुराना गीत और एक दुखिया का, राणियां में किसे किसे दुख पड़े हैं, पर वा फेर दोनों मिल जा हैं वो, और राजपाट भी मिल रहे हैं उनने, क्योंकि ये तो इनकी कहाणी है बड़ी बड़ी। तो वे बताइयो, सब भाणां ने सुणन का धन्यवाद। बहू बेटियो, सदा सुखी रहो, खुशी मंगल थारे घर बार रहे, और चहकती रहो, हंसती रहो, मुस्कुराती रहो, और वे बच्चों सदा सुखी रहो, बच्चे खेलते कूदते, महान बनो बेटा।